बालू सॉरी यार, बॉबी तोहार साथ ऐसा मजाक कैलस। कोनो बात नहीं, हम तो ओकरा के कब के माफ कर देले। त ई भइल ना बात, हम पहले कहत रहला कि ई हमरा के माफ नहीं तका, बॉबी हेडमास्टर के बेटा बा, उसे ई हमेशा नफरत करी। अरे हम काहे नफरत करब। अच्छा ठीक बा, तो तू का एकरा से बदला ले बा? नहीं नहीं, हम ओकरा से बदला काहे ले भला। हम कहत रहले ना ये अच्छा लड़का बा। सब जनी हरावा, आवा आवा। चलो आजा। माय डियर स्टूडेंट्स, काल इंटर स्कूल स्पोर्ट्स कंपटीशन बा और ये स्कूल के इज्जत के सवाल बा। स्कूल में और भी सारे स्टूडेंट बाड़े, वो हमें से तू लोगन के सेलेक्ट कैल बा, ध्यान रखिए। हमनी के जीते ही के बा, हमनी में साहस और विश्वास होके के चाहिए। रेडी, वार्म अप। कैसे दौड़त बा? अगर ऐसे ही करबा तो हमने के स्पोर्ट्स कंपटीशन में कैसे जीतल जाई? सर वो नमक वो तू का एकरा के मामूली कंपटीशन समझताड़ा? ये में हमनी के इज्जत के सवाल बा। अरे वो देख सर ओकरा के ऊपर चिल्ला। पिछली बार हम रहे, ए बार भी बड़े बड़े स्कूल ही आगे बढ़न। ई बार भी बड़का बड़का स्कूल के लोग कंपटीशन में आयल बढ़न। आज जो स्पोर्ट चालू होत बा वो जूनियर क्लास का बा। सबसे पहले 100 मीटर का रेस हुई। सभी विद्यार्थियों को हमारी ओर से स्वागत है और सभी के हमारी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं। बॉबी कम ऑन, गेट रेडी। सर देखो बॉबी, अच्छे से दौड़ना, ठीक है? गो फास्ट। ठीक बा सर। हम सभी विद्यार्थी से अनुरोध करत बानी, खेल में नियम बनाए रखी, बस खेल शुरू होके जात बा। बॉबी गई 100 किलोमीटर की रेस में 9 नंबर के बाबू ने, अब हेडमास्टर भी का बोल बा, 10 नंबर वाले बाबू सेकंड पे आयल बाड़न। हेलो सर। सर सुनी, बॉबी तो हार गई। वो सबसे पीछे दौड़त रहल। अब सेकंड राउंड चालू होके जात बा। कंपटीशन में भाग लेने वाले सभी विद्यार्थियों का हमारी ओर से स्वागत बा। बालू हिलने आवा। अब अगले राउंड के लिए सभी लोग तैयार हो जाएं। बालू, सभी विद्यार्थी अब स्कूल की इज्जत बहुत तुम्हारे हाथ में बा। करिए। Keep it up, बालू। सभी विद्यार्थी अपनी अपनी जगह पे आ जाए। समय कम बा, खेल शुरू होके जात बा। तैयार हो जाए दौड़े खातिर। कुछ ही समय में दौड़ शुरू होके जात बा। और ये कंपटीशन बालू जीत गए बाड़न। हमरा के जौन उम्मीद रहे उससे ढेर आगे निकल गए बाड़न। बालू अपने स्कूल का नाम रोशन कैले बाड़न। बालू ये कंपटीशन जीत के अपने गांव और अपने स्कूल का नाम रोशन कैले बाड़न। ये बालू के ई जीत हमने क्लास के जीत पा।
बालू के तरह अब तू लोग सबके भी अपन अपन टैलेंट के आगे बढ़ावे के चाहिए और ई तरह के ट्रॉफी लावे के पड़ी। जब तू लोग जीतबू ता ना सिर्फ ऊ तू लोगन के लिए बल्कि हम लोगन के लिए भी अच्छा भइल। बॉबी हेने आवा। का भइल बॉबी? एक कंपटीशन ही तो हार ले रहा तू। कॉन्फिडेंस लूज एकदमे मत करी। ओके? अरे अरे ई कप तो बहुत बड़ा बा। एकरा में 2-3 ग्लास चाय आ जाई है। चाय हाँ। हमका वापस दे दादी। का भइलो? यहाँ के लोगन के नजर बहुत खराब बा। आवा हम तोहार नजर उतारत बानी। अरे ई का भइल? पटाखों की तरह फटता। तुहार बातन से तो ऐसा लगे कि तुम्हारी बच्चा बा। अरे हमनियों के भी 4-5 बच्चा बा। अरे माई तुम्हारी पक पक सुन के पक गइल बानी। अब तोहरा से रिक्वेस्ट करत बानी तू एजा से चल जो। जा ना माई, हम तोहरा से बोलत बानी ना। तू जाने और तुहार बेटा जानी। हम तो जाता नहीं अपन घर। केहू ना आई तोहरे यहाँ। पिताजी दादी के मत डांटा प्लीज, वो बहुत प्यारी बाड़ी। हम बताई तब। हम तो ऐसे ही माई के संगे मजाक करत रहनी। ये घर ऐसे नहीं पूरा ट्रॉफी से भरे के चाहिए बेटा। और ये भरल ट्रॉफी के बीच में हम और हमार बेटुआ का दोनों का प्यारा सा मुस्कुराता हुआ फोटो आई। हाँ, हेडमास्टर का बेटा हार गईल, चोर का बेटा जीत गईल और तो और फाइनल तक पहुंच गईला। हमनी ठहरे बॉबी के दोस्त यार। अब बोला का करी? तू सही कहला यार। पहले हेडमास्टर के बेटा हमनी के दोस्त था, कहे में बहुत प्राउड फील करत रहनी। लेकिन अब तो बाकी अब तो इंसल्ट फील करनी। जा हमके केहू के दोस्ती की जरूरत नहीं है। देखा बॉबी, हम तो के दुखी करे खातिर ना कहिला, लेकिन जे बा उ बालू। हमके का करे बा हम सब जानता नहीं। बालू तहरा जीते खातिर ना हम भगवान से प्रार्थना केले रहनी। तू सही कहत बाड़ू। तोहरे और पिताजी के प्रार्थना के वजह से ही हम जीतले बाड़े, नहीं तो ट्रॉफी हम कैसे जीत सकेला। बॉबी हार गई बहुत अच्छा भइल ना। तो पता बना वो अपना आप के हमने सबनी के हेड मास्टर समझ ली। ज्यादा मत पी, चल। हाँ? यार तू और बात क्या ना सुनेला। यार बॉबी, हाँ? उन्हें देख ना यार। उन्हें चल वो लोग आवता। कौन बा? चला चला। कौन बा? जी आवता रे। तू दोनों एजा कुछ देखला का? अगर ये बात के हुआ और के बताइला ना तो तू जाना तारा ना। चले कला। चला बालू, हमने यहाँ से चलल जाओ। सुना बॉबी, ये बात स्कूल तक फैल जाए, हमरा के बहुत डर लगी। चल चल एजा से। तू लोग निकला। अरे जाना। टीचर, अभी तक कहाँ रहला तू? हम तोहरा से पूछा था नहीं। आते टाइम साइकिल पंचर हो गई रहे। ई का है बॉबी? तू सिगरेट पियली का? ना टीचर। तू सिगरेट पियत रहनी की ना? ना टीचर। पॉकेट में का बा? कुछ ना। का बा? चला निकाला। कुछ नहीं खे। चला निकाला।
सिगरेट है ना ये? हाँ, चला निकला। टीचर ना, निकला, टीचर निकला एजा से। तुम्हारी टीचर। हरकत के बारे में तुम्हारे पिताजी के बताई। हाँ। चला टीचर, चला, निकला प्लीज, एजा से। ना टीचर। चला। देखिए सर, अपन बेटा के हरकत देखी। ई स्कूल से बाहर जाके चुपचाप सिगरेट पियत बा, लेकिन रउआ एकरा के ना सुधारी। काहे कि ई तो राउर बेटा बा ना। पिया एकरा के, पिया एकरा के, पिया एकरा ना के, डैडी, पिया। सर, डैडी, सर, प्लीज, नहीं सर, मत मारिए। सर रुकी, सर रुकी। एकरा पिटाई करे खातिर रउआ के पास ना लाई, सर बतावे खातिर लाई हम, ताकि रउआ अपन बेटा के सुधार सकी। हम सब कुछ जान गए, सब कुछ। बच्चा खातिर हम अध्यापक, उनका खातिर एगो उदाहरण जैसन बा। ई बात रउआ अच्छा तरह से जानत आनी सर। रउआ एकरा के समझा के सुधारे के कोशिश करी। चला। देखल जाए तो ई सब के वजह उ बालू बा। हाँ यार, हम उस बालू के ऐसा ना छोड़ब। ओकर का करे के बा वो हम जानत तानी। ये बालू जल्दी चला। कूल ड्रेस गंदा कर देले। ओफो। पकड़ा तानी। चला बालू। ई चैप्टर के पहली वाली टीचर पढ़ले रहल, हम जानत आनी। ओह, टाइम का होता हैं? ई कपड़वा में कीचड़ लगा के कहाँ से आवताड़ा हैं? जवाब दे हमके। आवत समय गाड़ी ने हमरा पर कीचड़ उछाल देले। सारा तू अंदर आवा, तू वही जे खड़ा रहा। ट्रायंगल काबा, ट्रायंगल काबा का भइल बालू? बताओ हमरा। आते वक्त हमरा पर गाड़ी ने कीचड़ उछाल देले। ट्रायंगल में 3 एंगल ता होखेला। तू बाहर काहे खड़ा बा? जानत आड़ा ना, चल अंदर। वो हमें जॉन। एक्सक्यूज मी सर। का बात बा टीचर? सर, ई लड़का के का गलती बा जेकरा क्लास से बाहर कहीं नहीं? ई कौनो गलती नहीं केले बा, लेकिन ये हालत में एकरा के दोसर लड़कन के साथे कैसे बैठा सकेली? सर का बेटा अगर ई हालत में होखेला तो सर इहे करत रहनी का? आवा बालू, है ने आप। अरे तू ऐसा ने काहे देखत बड़ा? हाँ, आवा आवा आवा। हमार बात ध्यान से सुनिए लोग। अभी हम नहीं पढ़ब जा माई के बारे में। एगो माई खातिर ओकर बच्चा सबसे प्यारा होखेला। आज हम ओकरे बारे में बताई।
एगो माँ और ओकर बच्चा के प्यार के बारे में बहुत लोग लिखले बा। माँ और बच्चा के प्यार के बारे में कविता सब भी लिखल गइल बा। आज हम सुनाई, ध्यान से सुनिए हाँ, और कॉपी में नोट कर ली है, एके याद भी करे के बा। बालू 10 मिनट में ये शर्ट सूख जाई। हम क्लास लेवे जाता नहीं, टाइम हो गइल बा। ठीक बा बालू, तू यही जा बैठा, शर्ट सूख जाए तो क्लास में आ जाइए। हम चलता नहीं। ठीक बा।